वाजवती वाजेभिर्वाजिनीवती श्रीनामविद्यवतु आनो दिवो बृहतः पर्वतादा सरस्वती यजता गन्तु यज्ञम् अहं देवे जुषाणा घृताची शग्मान्नो वाचमुषते शृणोतु देविका निर्वपेत् प्रजाकामश्छन्दागुं शिवे देविकाश्छन्दागुं शिवहल्वै प्रजाश्छन्दोभिरेवास्मै प्रजाः प्रजनजति प्रथमं धातारं करोति मिथुनी एव तेन करोत्यन्वेवास्मा अनुपधर्मङ्गते राते राका प्रसिनी वाली जनगति यास्वेव प्रजातासु मुक्त्वा वाचं दधा एता एव निर्वपेत् पशुकामश्छन्दागुं शिवै देविकाश्छन्दागुं शिव खलु वै पशवश्छन्दोभिरेवास्मै पशून् प्रजनयति प्रथमं धातारं करोति प्रैवतेन पापयत्यन्वेवास्मा अनुपधर्मम्यते राते राका प्रसिनी वाली जनगति पशूनेव प्रजातान् कुक्त्वा प्रतिष्ठापयत्येता एव निर्वपेत् ग्रामकामश्छन्दागुं शिवै देविकाश्छन्दागुं शिव खलु वै ग्रामश्छन्दोभिरेवास्मै ग्राममवरुन्धे मध्यतो धातारं करोति मध्यत एव ग्रामस्य दधाप्येता एव निर्वपेत् योगामयापि छन्दागुं शिवै देविकाश्छन्दागुं शि खलु वा एतमभिमन्यन्ते यस्य योगामयति छन्दोभिरेवैनमगतं करोति मध्यतो धातारं करोति मध्यतो वा एतस्याक्लुप्तं यस्य योगामयति मध्यत एवास्य तेन कल्पयत्येता एव निर्वपेत् यज्ञानोपनमेच्छन्दागुं शिवै देविकाश्छन्दागुं शि खलु वा एतन्नोपनमं यज्ञानोपनमति प्रथमं धातारं करोति मुखत एवास्मै छन्दागुं शिवैनं यज्ञोणमत्येता एव निर्वपेदीजानश्छन्दागुं शिवै देविकाया तजामाणीव खलु वा एतस्य छन्दागुं सज ईजान उत्तमं धातारं करोत्युपरिष्टा देवास्मै छन्दागस्तया तजामान्यवरुन्ध उपैनमुत्तरो यज्ञोनमत्येता एव निर्वपेद्यं मेधानोपनमेच्छन्दागुं शिवै देविकाश्छन्दागुं शि खलु वा एतन्नोपनमन्तिजं मेधानोपनमति प्रथमं धातारं करोति मुखत एवास्मै छन्दागुं शि दधात्युपैनं मेधानमत्येता एव दुर्गामश्छन्दागुं शिवै देविकाश्छन्दागुं शिव खलु वै रुक्षन्दोभिरेव पिण्डुषं दधाति क्षीरे भवन्ति रुचमेवास्मिन् दधति मध्यतो धातारं करोति मध्यत एवैनगो रुचो दधाति राजप्त्री वा अनुमतिस्तृष्टुग्राका जगदीशिनी वाल्यनुष्टुकुहोर्धातावषट्कारः पूर्वपक्षो राकाकुहूरमावास्यासिनी वाली पौर्णमास्यनुमतिश्च चन्द्रमा धाताष्टौ वसवोष्टाक्षरा गायत्र्येकादश रुद्रा एकादशाक्षरा द्वादशादित्या द्वादशाक्षरा जगती प्रजापतिरनुष्टुप्धातावषट्कार एतद्वै देविकाः सर्वाणि च छन्दागुंसि सर्वाश्च देवतावषट्कारस्तायत्सह सर्वाणि भवेदीश्वरा एनं प्रदहो द्वे प्रथमे निरूप्य धातुस्तृतीयं निर्वपेत् तथो एवोत्तरे निर्वपेत् तथैनं प्रदहन्त्यथो यस्मै कामाय निरूप्यन्ते तमेवाभिरुपाप्नोति सृजमेवावरुन्धे शीते वाते पुनर्निवेद्याः क्षेमो वै राष्ट्रस्य शीतो वातः क्षेममेवावरुन्धे।